नमस्कार बंधुगण। साउथ आफ्रिका इंडिया मैच बारबाटी आरंभ है एवं विजय लाश सहित आम कंप्लीट करते जहा भारत ओडिशा माटी रे तार पराक्रम देखा। ये आज आम आरंभ करवा छुटिया एपिसोड टी बारबाटी स्टाडियम देखिबार सुजोग मत जेहेतु ओडिशा रे रहुची बा ओडिया लोक मत गोटे सुजोग मिली। सुजोग टी मिलला से दिन 9 तारिख दिन 3टा बेलू पाखापाखि 120 किलोमीटर दूर 130 किलोमीटर दूर मुझे जड़े बंधु 2टी टिकेट ब्लैक रे किणिले। से मते ताको जो रेट रे भी बिकंतु किंतु कला बजारी होता बोली यार गोटे प्रमाण से बंधु को मुझे जाने ना किंतु जड़े गोटे खबर देले मत सत के मिछ भाभी मु गली किंतु सतु सता से टिकट टी मत से आम जो गाड़ी पार्किंग कलु बालीजात्रा पड़िया से जगह छक से अपेक्षा करते टंकाटी मुदेली 2टी टिकेट मु पाइली एवं मु और मोर प्रिय बंधु अवश्य से मो पुत्र बयसर किंतु बंधु ही जाइछन्ति। आमे 2 जन जाक बारबाटी देखा गलु। 2 नंबर गेट रे एंट्री मारिलु। बड़ा मजा लगिला। मन पड़गला जे बारबाटी स्टाडियम किपरि तैयारी होता 1958 मसीह गोटे क्रिकेट फुटबॉल मैच देखा डॉक्टर हरेकृष्ण महताब सेठिकी जाइथिले एवं तांको मने मने आसथिला जे इठे गोटे स्टाडियम कले किंती हुआंता किंतु सेते बेले फंड रो अभाव थिला। तेणु करी से गोटे लटरी सिस्टम आरंभ करथिले। तापरे कटक रो किछि विशिष्ट बदान्य व्यक्ति से माने मध्य किछ पैसा देइथिले। जहा स्टाडियम तैयारी हो गला। धीरे धीरे तार कलेबर बदली बदली वर्तमान आसी सेठी आरंभ हो गलानी एवं सेठी 1987 बोधे वनडे खेल आरंभ होता एवं तापर विभिन्न मैच चली। मुझे 3टी मैच देखिबार सुजोग पाई। गोटे देखी ऑस्ट्रेलिया इंडिया श्रीलंका एवं तापर गत काली मैच देखिली सेठी बड़ा भल लगिला। 2 नंबर गैलरी रे आई रो रे 22 नंबर सीट रे मु बसती 1022 कहते व्यवस्था बड़ा उन्नत कसम थिले मध्य पासधारी मानक जेतिकी लाभ आम मानक सेतिकी लाभ नथिला। आमको केवल से टिके सफा पानी जाई दूररू आनी गोटे छोटिया कप रे पानी टिके टिके पीबार सुजोग केवल थिला। ता भितर जो खाद्य सब परसा जाउथला बा बांटा जाउथला से गुड़ाक सब बहुत रेट र थिला। ठीक अच्छी जे क्रिकेट मैच देखा जाऊँगी बिजनेस भी बढ़ू देश भी आगो किंतु ताहा अत्यधिक है परी लगिला। तापर आसला आम से गाड़ी पार्किंग कलु। गाड़ी पार्किंग करला बेले भी आम टिकेट पाइलु नहीं माने पार्किंग रो फेरला बेलू भी आमको कहीं पचारे आम गाड़ी भी आसला। आम पार्किंग रो पैसा मध्य सेठी पेमेंट करन। बहुत गाड़ी थिला से जहा हो आमे आसिलु एवं पाखापाखि 500-600 मीटर आसिला परे आमे स्टाडियम रो मेन गेट पाखे पहुँचलु। 2 नंबर गेट पाखे 2 नंबर गेट रे तापरे एंट्री मारिबा पई जेते बेले चेष्टा कलु देखलु जे यहा पाखापाखि 1 किलोमीटर बाद 750 मीटर दूर आमको पुणी लाइन रे एंट्री करने को है। लाइन रे आमे चालुचु तिरुपति मंदिर परी जगन्नाथ नुआ दर्शन स्टाइल परी अवश्य बंका बंकी नथिला किंतु सीधा सीधा रे यहाँ 1 किलोमीटर रे एक लाइन था। धीरे धीरे आम एंट्री कलु। आमर भाग्य भल टस समय आम पहुँचलु पकेले टस आमको किसी देखा जाऊ न था किंतु आम देखु था आनंद नौ था। मु कहि जे क्रिकेट आम जदि देखा टीवी रे बरं सबू शॉट गुड़िक देखब अन्य देखब किंतु हो हलाटा देखी हेबनी मजा जिनसा देखी
ଦେଖି ହେବନି। ଗୋଟେ ସନ୍ଧ୍ୟାର ଯେଉଁ ଆନନ୍ଦ ସେଟା ସେଠି ଖାଲି ଲୋକଙ୍କୁ ଦେଖିଲା ପରି ଲାଗିବ। କେବଳ ଆମ ବାଉଣ୍ଡ୍ରି କି ହାର୍ଦ୍ଦିକ ପାଣ୍ଡିଆ ଟିକେ ଫିଲ୍ଡିଂ କରିବାକୁ ଆସିଥିଲେ। ଆମେ ଟାୱାର ପଟ ଏଣ୍ଡର ଯଦି ହିସାବ କରିବା ଆମେ ଲଙ୍ଗନରେ ଥିଲୁ। ତାପରେ ଗୋଟିଏ ଛକା ଆମ ଉପରେ ଯାଇଥିଲା, ସେ ବଲ୍ଟି ଉପରେ ରହିଗଲା, ତେଣୁକରି ବଲ୍ ଚେଞ୍ଜ ଯେଉଁ ହେଇଥିଲା ସେ ବଲ୍ଟିର ସେ ଜିନିଷଟି ଆମେ ଦେଖିଥିଲୁ। ତାପରେ ମଜା ଆସିଥିଲା ସେଠି। ତା ଭିତରେ ଆମେ ପଶିଲୁ ହାଓ ହାଓ ଆୱାଜରେ ଏବଂ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଥିଲା। କିନ୍ତୁ ସବୁଠୁ ମଜା ଲାଗିଲା ସେଠି ଟସ୍ ହେଲା ପରେ ସେମାନେ କିନ୍ତୁ ଟେଲ୍ ଡାକି ଟସ୍ ଜିତିଥିଲେ। ତାପରେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମର ଜନଗଣ ମନ ଅଧି ଏବଂ ସେମାନଙ୍କର ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଗୀତ ସେଠି ପାଳନ କରାଗଲା। ତାପରେ ସେମାନେ ଭିତରେ ଏଣ୍ଟ୍ରି କଲେ। ଇଣ୍ଡିଆ ବ୍ୟାଟିଂକି ଆସିଲା। ଇଣ୍ଡିଆ ଖୁବ୍ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି 4 ତାପରେ ୱିକେଟ୍, 6 ତାପରେ ୱିକେଟ୍, ଏହିପରି କରି ମାନେ ଲୁଚକାଳି ଖେଳ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା। ମାନେ ବାଉଣ୍ଡ୍ରି ଆଉ ୱିକେଟ୍ ପତନର ଗୋଟେ ଲୁଚକାଲି ଖେଳ ପରିକା ଏହା ଚାଲିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ବାଉଣ୍ଡ୍ରିରେ ତିଳକ ବର୍ମା ବାହାରକୁ ବଲ୍ ପଠାଇ ଦେଇଥିଲେ। ହାର୍ଦ୍ଦିକଙ୍କ ସଟ୍ରେ ଦର୍ଶକ ମଧ୍ୟ ଆହତ ହେଇଥିବାର ଖବର ମିଳିଲା। କିନ୍ତୁ ସେ ଆହତ ଖେଳ ଟାଇମ୍ରେ ହେଇନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରୁଥିଲେ ସେତେବେଳେ ଗୋଟାଏ ବଲ୍ ଯାଇକି ଜଣଙ୍କ ଦେହରେ ବାଜିଥିଲା। ତାପରେ ଏ ଭାରତୀୟ ୱିକେଟ୍ ଆମର ମଧ୍ୟ ନାଲି ମାଟିର ୱିକେଟ୍ ଥିଲା। ତେଣୁକରି ଏଠି ଖେଳିବାର ଆମର ବମ୍ବେ ପରିକା ଅଭ୍ୟାସ ଆମ ଖେଳାଳିମାନଙ୍କର ରହିଥିଲା। ସେମାନେ ସେ ଖେଳର ମଜା ନେଇଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ କଥା ଆସୁଛି ଖେଳ ଆମେ ସେମାନେ ବହୁତ ଗୋଟାଏ ଆମେ ଭଲ ନ ଖେଳିଥିଲେ ମଧ୍ୟ 175 ରନ୍ ଆମେ ସର୍ବମୋଟ କରିପାରିଥିଲେ। ଏଥିରେ ହାର୍ଦ୍ଦିକ ପାଣ୍ଡ୍ୟାଙ୍କର 28 ବଲ୍ରେ 57 ରନ୍ ଏବଂ ନଟ୍ ଆଉଟ୍ ଗୋଟିଏ ବଡ଼ ଆଚିଭମେଣ୍ଟ ଆମ ପାଇଁ ଥିଲା। ଶୁଭମନ ଗିଲ୍ ସେଦିନ 4 ରନ୍ ମାତ୍ର କରିଥିଲେ। ସେ ଆମ ପଟକୁ ଫିଲ୍ଡିଂ କରିବାକୁ ଥରେ ଆସିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଆମ ଆଡ଼କୁ ଅନେଇଲେ, କିନ୍ତୁ ହାଲ ହାଏ ମଧ୍ୟ ସେ କରିନାହାନ୍ତି ଆମ ଗ୍ୟାଲେରୀକି ମଧ୍ୟ। କିନ୍ତୁ ଶୁଭମ ଦୁବେ ସେ 2 ଥର ଆମ ପଟକୁ ଆସିଛନ୍ତି ଫିଲ୍ଡିଂ କରିବାର ସୁଯୋଗ ଏବଂ ହାତ ହଲେଇଛନ୍ତି। ଗୋଟେ ଥର ସାଲ୍ୟୁଟ୍ ପରିକା ସାଲ୍ୟୁଟ୍ ମଧ୍ୟ ସେ କରିଛନ୍ତି। ଭଲ ଲାଗିଲା ତାଙ୍କୁ ପାଖରୁ ଦେଖି ହେଲା। ଅଭିଷେକ ସେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଅଳ୍ପ ଟିକେ ସମୟ ପାଇଁ ଗୋଟେ ଯୋଡ଼େ ବଲ୍ ପାଇଁ ବୋଧେ ଆମ ଆଡ଼କୁ ପିଠି କରି ଠିଆ ହେଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ମୋତେ ତାଙ୍କର ପଛରେ ଲେଖା ହେଇଥିବା ନାଁଟା ମଧ୍ୟ ମୁଁ ପଢ଼ିପାରିନଥିଲି। ଏବଂ ବାରବାଟୀ ଷ୍ଟାଡିୟମଟା ଯେମିତି ଲାଗୁଥିଲା ଯେ ଖୁବ୍ ଛୋଟିଆ। କିନ୍ତୁ 6-4ର ବର୍ଷା ସେତେ ନଥିଲେ ମଧ୍ୟ ମଜାଦାର ହେଉଥିଲା। ଯେତେବେଳେ 4 ହେଇଯାଏ ସେତେବେଳେ ଧୂଆଁ ଧୂଆଁ ହେଇଯାଏ। ଚାରିପଟୁ ଧୂଆଁ ନଳୀରେ ବମ୍ ଫୁଟିଲା ପରିକା ଧୂଆଁ ଧୂଆଁ ହେଇଯାଏ। ଆଉ ଯଦି 6 ବାଜିଲା ତାହେଲେ ଅଗ୍ନିକଣା ଗୋଟେ ଅଗ୍ନି ପିଣ୍ଡୁଳା ସେଠି ଛାଡ଼ି ଦିଆଯାଏ। ତାର ମଜା ମଧ୍ୟ ନିଆରା। ତାପରେ ସେଠି ଯେଉଁ କମେଣ୍ଟେଟର ମାନେ ଡିଜେ ର ଜକି ଥିଲେ ସେ ସବୁବେଳେ ଏନକରେଜ କରୁଥିଲେ। ଅମୁକ କହିଲେ ଅମୁକ କହିବେ, ଅମୁକ କହିଲେ ଅମୁକ କହିବେ, ଇଣ୍ଡିଆ ଇଣ୍ଡିଆ କହିବେ, ବୁମ୍ ବୁମ୍ରା କହିବେ। ସେ ଗୋଟେ ମଜା ମଧ୍ୟ ଆମେ ପାଇଥିଲୁ। ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ଗଞ୍ଜି ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଅବଶ୍ୟ ପିନ୍ଧିନି, ସେଟା ଟିକେ ମଳି ହେଇଯାଇଛି। ସେ ଗଞ୍ଜିଟି ସେଠି କିଣିଥିଲି 200 କହିଲା କିନ୍ତୁ 80 ଟଙ୍କାରେ ଦେଇଥିଲା। ଟୋପିଟି 200 କହିଲା କିନ୍ତୁ 70 ଟଙ୍କାରେ ଦେଇଥିଲା। ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ରଙ୍ଗ ଫଙ୍ଗ ଟିକେ ଲଗାଲଗି କରି ଆମେ ସେଠି ବସିଥିଲୁ। ଅନ୍ୟ ଲୋକମାନଙ୍କର ଏତେ ଉଦ୍ଦୀପନା, ଏଡ଼େ ମଜାଦାର ଜିନିଷ ଓଡ଼ିଶାରେ ହେଉଛି, ଖୁସି ଲାଗିଲା। ଯଦି ବାରବାଟୀରେ ଟିକେ ବ୍ୟବସ୍ଥିତ ଭାବରେ ଯେଉଁ ଟିକଟ ଯେଉଁମାନେ କିଣୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଟିକେ ଆଉ କିଛି ଅଳ୍ପ ସୁବିଧା ଦିଅନ୍ତା। ଏବଂ ବହୁତ ଲୋକ ସେଠି ଫେରୁଥିଲେ। PVI କଲଚର ଆମ କ୍ରିକେଟ ପ୍ରେମୀମାନଙ୍କୁ ଦୁଃଖିତ କରିଥିବ। କାରଣ ଯେଉଁମାନେ ଟିକେଟ ଦେଇନାହାନ୍ତି ବା ଟିକେଟ ନ କିଣି ପାସ୍ ପାଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ଗାଡ଼ି ପୁରା ଷ୍ଟାଡିୟମ ସାମ୍ନା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଉଥିଲା, କିନ୍ତୁ ଆମକୁ ଅଧ କିଲୋମିଟରରୁ 1 କିଲୋମିଟର 2 କିଲୋମିଟର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗାଡ଼ି ପାର୍କିଂ ସେଠୁ ସବୁ ଚାଲିକରି ଆସିବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା। କେହି ସମୟର ଅଭାବରୁ ଠିକ୍ ଟାଇମ୍ରେ ମଧ୍ୟ ପହଞ୍ଚି ପାରିନଥିଲେ। କିନ୍ତୁ ଆମେ ଭଲ ଲାଗିଲା, ଆମେ ସେଠିକି ଯାଇ ଇଏ କଲୁ।
तापर सेठी पतिता पावन बाना स्टाडियम चारिपटे मध्य छोट छोट बंधा जाइथिला गंभीर एवं आमर प्रिय कैप्टेन दुई जन जाक पुरी जाई ठाकुर को बड़ ठाकुर को दर्शन कर आसते आशीर्वाद भिक्षा करते एवं जो विजयर धारा उड़ीसा रे नथिला से विजयर धारा उड़ीसा रु आरंभ है एवं वर्तमान चिंता करा जाउची भारत निश्चय अगेब चंडीगढ़ रे कौन हो देखा जीव किंतु एमती कह टिकेट किणी निर्यातित फिल कर लोक गुड़िक पासधारी मानकर उल्लसित हवा भाव को टिके मन रे ईर्षा निश्चित भाव में थिला क्रिकेट जगह किंतु ये जो छोट मोट जिनसर भूल आम आसंता थारा पुणी ठीक करिपरिबा सी कौन करुची देखा जाऊ तापर आसिला खेल खेल बड़ रोमांचकर है 175 रन आउट हेले से माने 71 रे पैक हो गले 12.5 ओवर खेल से खेली आम 101 एक विराट विजय आम पाइचे ये विजय निश्चय आम भारतीय क्रिकेट को मजा आनीदब एवं ओडिशा माटी रे विजय होइतिबारु आमे माने मध्य गर्वित प्रभु जगन्नाथ कृपारु से माने ए मैच जीति बोली मु निश्चित भाव में कहबी प्रभु आम समस्त को भल रखंतु एटा थिला जिनस आहरी क्रिकेट उपरे बहुत कथा तो अच्छी किंतु बारवाटी उपरे जो छोटिया अनुभूति आहरी किछि बहुत रही गला किंतु अनुभूति ये आपण मान को केमती लगिला निश्चित भाव में जनइबे सब्सक्राइब करने को भूलिबेनी कमेंट मध्य दियंतु आपणकर कमेंट को मु अपेक्षा करी रहुछि रमो स्पीक्स रमो शुभ विदाय नमस्कार धन्यवाद।